स्वागत हे आप मन के अपन यूट्यूब चैनल होमी सीजी ब्लॉग मा। त कइसे हो संगवारी हो, सब बने बने हो ना? हाँ, नहीं बने हन संगवारी हो। अउ आज हरे न्यू ईयर, तो न्यू ईयर के आप जम्मो संगवारी मन ला गाड़ा गाड़ा बधाई संगवारी हो, हैप्पी न्यू ईयर। अउ आज हरे न्यू ईयर के दिन ही मोर पति देव के जन्मदिन हे संगवारी हो। ना, थोड़ा थोड़ा मैं ना मॉर्निंग के वीडियो क्लिप, मतलब शूट करे हंव, मैं डाल दूहूँ, कइसे लगिस कमेंट करके जरूर बताहू संगवारी हो। अउ आज कुछ स्पेशल होने वाले, मतलब करने वाले हंव मैं, हम पति देव नहीं पता हे, है ना। तो मैं एक अच्छा स्पेशल से ओखर लिए गिफ्ट भी खरीदे हंव संगवारी हो, ओला ओह नहीं जानत हे, है ना। तो ओला सरप्राइज देबो, कइसे आप मन भी कमेंट करके बताहू। अउ जेन मोर चैनल में नया हो तेन जल्दी से मोर चैनल ला सब्सक्राइब कर लू, लाइक करू, कमेंट करू अउ शेयर करू संगवारी हो। अउ आप मन ह कहाँ कहाँ घूमे ल गे हो कमेंट करके जरूर बता। हमन आज ना घूमे ल नइ गे हन, मतलब 31st के ही चल दे रहेन संगवारी हो, काहे कि ना आज के दिन मोर पति देव के छुट्टी नइ रहा, ए लिए हमन ना आज नइ गे हन, आज ओह ड्यूटी गे रिहिस हवय। अउ कल के हमन घूम के आ गेन, तो वाले ब्लॉग ला मैं ना अलग से अउ शेयर कर दूहूँ बाद में संगवारी हो। अभी मैं नइ कर पाऊँ, काहे कि मोर पास ना थोड़ा मैं एडिट नइ कर पाऊँ, मुश्किल जाथे ए लिए। तो जइसे ही मोर से एडिट हो जाही तो वाले भी ब्लॉग ला मैं डाल दूहूँ, पर छोटे से ही क्लिप ऐड करे हंव संगवारी हो, बनाए हंव, ज़्यादा बड़े नइ हवय। तो एंजॉय करा, बस 5 मिनट के ही, ओखर से ज़्यादा नइ होही। तो चला बने रहू है, अउ का काज करे हंव तेन ला मैं है ना ए वीडियो म ना ऐड कर दूँ संगवारी हो। आप मन देखव कहाँ कहाँ घूमे ल गे हा तेन ल कमेंट करके जरूर बताहा संगवारी हो। तो चला बने रहा मोर ब्लॉग म, अउ बताहूँ है का का करहूँ तेन ला। अउ मैं तो ना आज मोर पति देव के दोस्ती मन ला इनवाइट करे हंव संगवारी हो, अब आही ना त उमन से मिलाहूँ, अउ नइ आही त, आही त मिलाहूँ, नइ आही त नइ मिलाहूँ, है ना। तो चला बने रहा संगवारी हो मोर ब्लॉग म, अउ कइसे लगही कमेंट करके जरूर बता। आज मैं बहुत ज़्यादा, बहुत ज़्यादा ले खुश हंव, काहे कि आज ना मोर जान है ना, मोर पति देव बर्थडे संगवारी हो, जेन ला मैं बहुत ज़्यादा परेशान करथंव, तब वो मोला झेलथे, है ना। ओखर बर्थडे लिए, ओखर लिए कुछ स्पेशल करना तो बनथे संगवारी हो, ए लिए मैं कोशिश करथंव कि ओखर बर्थडे ल बहुत स्पेशल करांव करके, अउ जितना हो पाथे उतना मैं करथंव। अब इस बार तो एकदम मस्त स्पेशल करहूँ, काहे कि अब मैं खुद कमात हवं ना। ए लिए संगवारी हो, तो मोर बेटा भी आ जात हवय। तो चला संगवारी हो, बने रहा, मैं खाना वाना खा लेथन, अभी ड्यूटी से अइसे हवय, खाना वाना खा लेथन, ओखर बाद फिर मिलबो आप मन से। तो ठीक है संगवारी हो, चला बने रहा मोर ब्लॉग म। मोर बेटा, हाय बोलो बेटा सबको, हाय बोल दे एक बार। संगवारी हो, एदे बर्थडे बॉय आगे, मतलब मोर पति देव, आज एखर जन्मदिन हरे संगवारी हो, अउ मैं अभी तक कुछ भी नइ करे हंव, है ना। अउ मुर्रा मंगाए हंव, मुर्रा के ना भेल बनाहूँ आज, है ना बेटू। एदे दक्षु, देख तो दे, हाय बोलो सबको, हाय। हाय संगवारी हो। तो संगवारी हो, आज ना मैं हा कुछ भी नइ करे हंव, पता नहीं का करहूँ तेन। अभी तो 2:30 बज गे, 2:30 बजे आथे ना ड्यूटी ले, तो मैं का का करहूँ तेन मोर ब्लॉग म आप मन ला पता चल जाही संगवारी हो। अउ मैं मनाहूँ कि नहीं मोर पति देव के बर्थडे, है ना। तो चला बने रहा। तो संगवारी हो, एदे साल के कैलेंडर आ गे, अउ मोर दक्ष बेटा पहिली पढ़ही। चल ले पढ़ बेटा, का लिखा हे? A for Apple. पहले अइसे रखना हे दे। 1 2 लिखा है, एप्पल कहाँ लिखा है? चल ना यार, कपड़ा उपड़ा बदलबे, अब एके दरी तोर बर्थडे, त तैं अइसने रहिबे का ड्रेस? संगवारी हो, ए मेर ना मैं अपन बचपन के याद ला ताजा करत रहेंव। संगवारी हो, मोर भांची मन आए रिहिस ना, तो थोड़ा उमन बोलिस, "चल ना मम्मी खेलबे," त मैं खेले लग गे हंव। थोड़ा टाइम रिहिस, दोपहर म खाना खा लेबे ना, त इतना ज़्यादा ठंडी लगथे कि कुछ करे के मन नइ करे, सिर्फ धूप म रहा, धूप म अइसे। तो छत म बइठे बइठे हमन ह ना गोटा खेलत रहेन संगवारी हो। आप मन ह एला का कहिथव, कमेंट करके जरूर बताहू, है ना। तो हमन ह सब झन मिल के खेलत रहेन संगवारी हो। ओखर बाद फिर मैं आगे का करे हंव, तेन आप मन ले ब्लॉग म पता चल जाही। तो चला संगवारी हो, एंजॉय करा। तो संगवारी हो, फाइनली मैं ना अपन पति देव के बर्थडे सेलिब्रेट करे बर सब चीज तैयारी करत हंव संगवारी हो। तो चला आप मन ला दिखात हंव का का मैं करत हंव। कइसे तोला अच्छा नइ लगत हे? तो बर्थडे की तैयारी करत हूँ तो अच्छा नहीं लगत जी। तो चला संगवारी हो, मैं का का तैयारी करत हूँ, मैं आप मन ला दिखात हूँ भाई। अब अभी ना एदे 7:30 होने वाले हे, एदे घड़ी अच्छा से क्लीन नहीं आथे। तो संगवारी हो, एदे एखर दोस्त के ओखर बेटा भी आ चुके हे, है ना, अभी मोबाइल चलात। कैसे तन्मय, हाय कर बेटा, हाय कर। शर्मात हे। तो चला संगवारी हो, मैं दिखात हूँ का का बनात हूँ तेला। तो चला बने रहा मोर ब्लॉग में। तो एदे हमन हा ना चिकन बनाने वाले हन आज, है ना, वो चूल्हा में बनात हन मस्त सुंदर से चूल्हा में। एंड मोर संगवारी भी आए हेवय। आज इही ल बनाए के ड्यूटी देत हन, एखर बेटा। तो कमेंट करके सब्जी बन ली बताहूँ, है आज ये बनावत हेवय, एखर हाथ के मैं खा, अपन हाथ के खा खा के बहुत बोर हो गया संगवारी हो। तो ऐसे रह बेटा, एदे मस्त। अब एदे संगवारी हो, मैं आटा गूंथ डरे हवं, पूड़ी बनाहूँ एखर, है ना, पूड़ी बनाहूँ संगवारी। थोड़ा देर ना मैं गूंथ के रख देथंव, तो रोटी है ना जल्दी जल्दी मस्त बनथे, अउ अच्छा से फूलथे। तो संगवारी हो, एती बर मसाला भुंजावत हे दे, अब एती बर चावल बनत हवय। तो कमेंट करके बताहू, फाइनल दिखाहूँ मैं कैसे बनत हवय। तो एदे तन्मय भैया आगे हेवय। कैसे तन्मय भैया, कैसे लग रहा है आपको? अरे हो, मैं ना रूम आके देखत हंव, बर्थडे बॉय फ्लैट हवय, है ना। सोवत हे अपन बेटा दुनो। भारी देख ना एती बर। ऐ, त सोत ह सही मन। तो संगवारी हो, लास्ट तक बने रहा। मैं अपन हस्बैंड ला का गिफ्ट दे हंव, लास्ट में पता चल जाही। मोर हस्बैंड ला भी पता नहीं है, पर मैं स्पेशल गिफ्ट रखे हंव। तो चला फिर बने रहा संगवारी हो, मोर ब्लॉग में बने रहा। फोटो खींचो, फोटो। टीका लगा दे रे भाई। लाइट कौन जलाएगा? लाइट? कौन लाइट? वाला लाइट। हाँ, वो जलावा ना। ये तो है, ये। ले, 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 ले। नहीं जला के बस क्या? हो गए जल्दी उसको। अरे वो बने नहीं जात, लेकिन ऊपर तक जाते थे ना। जाहिर लास्ट, लास्ट। ये तो फ्रिज में रखा रखा थी यार। वो डर गए वो, हाँ। वो डर गए पूरा, हाँ। इसीलिए तो लाइट नहीं लाते। ले काटेगा। चला। चले। Happy birthday to you. आ बेटा, सामने आ, सामने आ। आना, डर जाए रे। Happy birthday. ओला नहीं लगा है लगथे। ले ना यार, इधर आना। अरे, किसका? 40। तो संगवारी हो, ए हरे मोर हस्बैंड के तीनों दोस्त मन आहे संगवारी हो, जेमा के दो झने ह ना, मतलब बिलासपुर म रहिथे, एक झन गाँव म ही रहिथे। तो इमन ला सब झन ला ना मैं खाना खाए बर इनवाइट करे रहे हूँ संगवारी हो, काहे कि आज मोर स्पेशल है ना, मतलब मोर पति देव के बर्थडे रिहिस हे, तो ओकर खुशी में मैं बुला रहे हूँ संगवारी हो। अउ फिर देखा मैं हा अपन पति देव ला का गिफ्ट देत हूँ तेन ला, है ना, ओला पता नहीं रही संगवारी हो। Thank you, thank you, thank you, thank you so much संगवारी हो। ये सब आप ही मन के सपोर्ट के वजह से ना, मतलब मैं इतना कर पाए हूँ। मैं कभी सोचे नहीं रहे कि इतना स्पेशल गिफ्ट मैं अपन पति देव ला कर पाहूँ करके, लेकिन आप मन मोला इतना सपोर्ट करे हवव ना, ए लिए मैं हा एल खरीद पाए हूँ संगवारी हो। Thank you, thank you, thank you so much more YouTube परिवार, है ना, मैं बहुत ज़्यादा खुश हूँ। ऐसे ही अउ आगे सपोर्ट करत रहा संगवारी हो, ताकि मैं अपन हस्बैंड ला हर साल कुछ नया नया गिफ्ट दे पावँ। अउ मोला बहुत ज़्यादा खुशी होत रहिस हे, काहे कि मैं ला खुद के पैसा से खरीदे हूँ संगवारी हो, ए लिए एहा ना मोर लिए बहुत ज़्यादा इम्पोर्टेंट हेवय, है ना। तो आप मन ला कैसे लगत हे फ़ोन हा, कमेंट करके ज़रूर बता संगवारी हो। मोला तो बहुत ज़्यादा अच्छा लगिस हेवय, मतलब मैं अपन पसंद करके मंगाए हूँ। तो आप मन ला कैसे लगत, कमेंट करके ज़रूर बताहू। तो संगवारी हो, फाइनली केक कट गे। अउ ये दे मोर संगवारी मन आए हे, दुनों झन मोर इहाँ के संगवारी हे, संगवारी हो, है ना। हाय करा सब झन। तो संगवारी हो, अब केक वेक कट गया, अब खाना वाना खाबो, फिर अपन अपन घर जाबे। 9:30 हो गए है ना घड़ी। अउ कैसे लगी ब्लॉग, कमेंट करके जरूर बताहू संगवारी हो। ए, तहू देख लेते।